न्यू कहा, तीनों भाई भी फौज में थे आपके? हाँ, तीनों भाई फौज में थे। तो फिर बेटे क्यूकर लगवाए फौज में? बेटे न्यू लगवाए, उनका न्यू मन करे था, भाई हम भी देश की रक्षा करांगे। अच्छा। हाँ। माम्यां ने देख के? हाँ, माम्यां ने देख के। सारे दर्शकां ने प्रियंका कोहाड़ की राम राम। और आज पहुंच रहे भाई सिंगवाल गांव में, जो जींद जिले का गांव है और आखिरी गांव है जींद का, इस तै आगे कैथल शुरू हो जाया है। तो आज आपने एक इसी ताई ते मिलावांगे, बिमला ताई ते, जिसके दोनों बेटे सरहद पे है, देश की सेवा करे है। तो उस घर में हम पहुंच रहे हैं और आपने ताई बिमला ते मिलवावांगे, साथ में पूरे परिवार ते मिलवावांगे कि जब जिस माँ के दो बेटे सरहद पे देश की सेवा करण लाग रहे हैं, तो उसने किसा लागे है। ताई के तीन भाई, वे भी फौज में थे, अगर दो बेटे हैं तो दोनों बेटे भी फौज में है। तो भाई भीतर चाल के यो उस परिवार का घर है जड़ै हम आज पहुंचे हैं। इस गांव में इस ताई के दो बेटे हैं और दोनों फौज में है और दोनों सरहद पे है। तो भाई यो वो परिवार है, या है ताई बिमला, उन दोनों फौजियां की माँ, और यो है ताऊ, उन दोनों फौजियां के पिता, और सरपंच साहब भी म्हारी गेल्यां है, और ताई, और उरे तै एक ताऊ भी बैठे हैं। तो मतलब अड़ोस पड़ोस सारे इकट्ठे हो रहे, क्योंकि सगे काके हैं। अच्छा, क्योंकि भाई देखो, ये तो सगे काके हैं, लेकिन जब गांव में तै कोई बालक किसी अच्छी पोस्ट पे भी लाग जाए ना, या देश की सेवा करे, तो पूरे गांव ने गर्व होया करे उस चीज पे। राम राम ताई। राम राम। ताई, आपका ही नाम बिमला है? हाँ। उम्र कितनी को होगी? और ये होगी 60 के नेड़े। नेड़े हो रही है? हाँ। और बेटी कौन से गांव की हो? झांझ की। झांझ की। हाँ। राम राम ताऊ। राम राम। ताऊ, के नाम है? पाला है बेबे। पाला? के बात ताऊ, मेरी ताई की लड़ाई तो नहीं माच रही? माचे है बेबे, एक आधी बार तो। मां, ताऊ शांत सा बैठा है। माचे है। माचे है। हाँ। अच्छा ताई, न्यू कहा, तीनों भाई भी फौज में थे आपके? हाँ, तीनों भाई फौज में थे। तो फिर बेटे क्यूकर लगवाए फौज में? बेटे न्यू लगवाए, उनका न्यू मन करे था, भाई हम भी देश की रक्षा करांगे। अच्छा। हाँ। माम्यां ने देख के? हाँ, माम्यां ने देख के। ये बॉर्डर पे जा रहे सैं। अच्छा। हाँ। मतलब कै साल के लाग गए थे ताई फौज में? 17.5 का बड़ा, 17.5 का छोटा। अच्छा, बड़े का के नाम है? जितेंद्र। और छोटे का? रविंद्र। रविंद्र। हाँ। जितेंद्र और रविंद्र। हाँ, दोनों भाई हैं? दोनों भाई सैं। मतलब थोड़े दिन का छोटे बड़े हैं? हाँ, 2 साल का बिच्चा। 2 साल का। हाँ। तो 2 साल के बाद दूसरा लाग गया? हाँ, दूसरा लाग गया। ज्यूकर ताई फौज में लाग गए वे, तो मतलब वो चीज उसमें मतलब आपने भरी भई बेटा फौज में ही लागना है? फौज में लागना, उनका मन ही न्यू कर रहा था, भाई हमने फौज में लागना सै। अच्छा। हाँ, हमने देश की रक्षा करनी सै। देश की रक्षा करनी है। गाम तै बचना सै। गाम तै बचना सै। हाँ, सही बात है। अच्छा ताई, न्यू बताओ, देखो, इब जैसे लड़ाई चल रही थी, तो इब ज्यूकर दोनों बेट्यां की ड्यूटी कड़ै है? एक की दिल्ली है। अच्छा। एक की जम्मू कश्मीर में। तो फिर मतलब जब इब लड़ाई चल रही थी, तो के लाग्या करता, मतलब मन में के चाल्या करता? मन में न्यू चाल्या करदी, ज्यूकर बेटे गए थे, खुश होके, न्यू खुश होके आ जियो। आ जियो। हाँ। तो भाई देख लो, मतलब कितना जज्बा है ना इस ताई में कि मतलब दोनों बेटे सरहद पे है और उसके बाद भी न्यू है कि दोनों बेटे बड़ी खुशी तै गए थे और वापस खुशी खुशी आ जियो। तो ताई, और तीनों भाई भी आपके फौज में? हाँ, तीनों भाई भी फौज में थे, ठीक खुशी तै गए थे, खुशी तै आ गए थे। मतलब फौजी भाइयां की बेबे और फौजी बेटे की माँ। हाँ। बड़े गर्व की बात है। बहुत अच्छी बात है, सबके न्यू होनी चाहिए। बिल्कुल। तो ताई बड़ी खुशी होती होगी जो न्यू कहते होंगे फौजियां की माँ है। ओ, क्यों नहीं, छाती पाटण नै हो जे। बिल्कुल, छाती पाटण नै हो जा। ना तो गाम में बेटे किसे गेल्यां बुरे हो के गए। हाँ। सबके गेल्यां प्यार प्रेम तै, काके ताऊआं गेल्यां बैर। सब तै खुशी खुशी में बालक सैं मेरे, कोई नाराजी में बालक नहीं सैं। हाँ, थोड़ी थोड़ी उम्र में लाग गए। थोड़ी थोड़ी उम्र में लाग गए। ब्याह दिए दोनों? हाँ, दोनों ब्याह दिए। बालक हो रहे हैं? हाँ, बालक हो रहे सैं। अच्छा, मतलब पोते पोती हो रहे हैं? पोते पोती हो रहे सैं। बिल्कुल भाई, ताई बड़ी खुश है वो तो। बड़ी खुश। मेरे ताऊ गेल्यां क्यां तै लड़्या करो फिर? तेरा ताऊ गिर मेरी म्हैसां पे बिगड़ै सै। तो भाई ये देख लो, बिल्कुल देसी माणस है ये, है ना, खूब तो काम करै है। ताऊ, आप भी खुश हो? खुश हैं बेबे जमा। हाँ। दोनों बेटे फौज में लाग रहे हैं। खुश हैं जमा। खुश। बात हो जा है? हो जा, रोज हो जा। रोज हो जा है? हाँ। ईब सी होई थी? हाँ, रोज हो जा सांझ नै। हो जा है? हाँ, डेली। अच्छा। ईब हो जा कि क्या हालात चल रहे हैं? हाँ, हालत का तो बेबे सारे नै बेरा भी देख। हो जा है सब रोज। ताऊ का तो फोन आ गया। राम राम ताई। राम राम। तो आप काकी हो? हाँ, मैं ताई हूँ। ताई हो? हाँ, अच्छा, बड़ी ताई हो आप। हाँ। तो आप भी बताओ, आपका के कहना है? मेरा न्यू ए कहना भई खुशी रहो मेरे बेटे दोनों, तीनों। बिल्कुल है। हाँ, अच्छी बात है, भई लाग रहे हैं बाहर, सरकार की सेवा कर रहे हैं, ठीक, अपना काम अपना आप समझ रहे हैं। मैं भी आंगनबाड़ी वर्कर हूँ। हाँ, आप भी लाग रहे हो? हाँ। और आपका भी बेटा लाग रहा है? हाँ, मेरा बेटा भी लाग रहा कमांडो पुलिस। बहू भी लाग रही। बहू भी लाग रही है। बहू भी लाग रही। ले भाई। हरियाणा पुलिस में। और सरपंच साहब भी म्हारी गेल्या। राम राम सरपंच साहब। नमस्कार, राम राम जी। नाम बता दो अपना। मेरा नाम प्रदीप कुमार है जी। प्रदीप कुमार जी, मतलब आपके गांव में तो बढ़िया है कि बच्चे फौज में भी लाग रहे हैं, पुलिस में भी लाग रहे हैं। हाँ जी, मेरे गांव में जी इससे पहले भी जैसे आईपीएस की पोस्ट पे भी मेरे गांव से है। जो डायरेक्टर ऑफ रेलवे है नॉर्थ इंडिया का, जो रामनिवास बनवाला जी, वो मेरे गांव का जी। शमशेर बनवाला आईपीएस, वो मेरे गांव का जी। और फौजी भी हैं। और अभी गांव का पूरा सहयोग है जी। गांव में ग्राम पंचायत ने एक छोटी सी कमेटी बना रखी है, ग्राम सुधार समिति, उसमें भी पूरा गांव सहयोग करता है जी। जैसे एक लाइब्रेरी बना रहे हैं जी, 50 लाख की कॉस्ट आएगी। उसमें पंचायत का एक पैसा नहीं लगा अभी तक, पूरा गांव ने खड़ी कर दी, तैयार बना दी, वो महीने तक तैयार हो जाएगी। और जिस घर में आप बैठे हैं, फौजी साहब ने भी 1 लाख रुपये दे रखे हैं, उसके जो चाचा उसने 3.25 लाख भी दे रखे हैं। अच्छा। उसका जो अनिल है, अनिल, उनकी माता जी बैठी है, उनका भी अच्छा सहयोग है, उन्होंने भी 1.25 लाख रुपये दे रखे हैं। और मतलब कि नीम बोल सकते हैं हम, क्योंकि मैं और अनिल साथ रहे करते शुरू से ही, मतलब जब से हम जामे पाले पोसे हैं, इस घर से हमारा वास्ता रहा शुरू से ही, तो इनके साथ जुड़े हुए हैं। तो अनिल ने एक कमेटी बनाई दिया, तो उसी कमेटी थ्रू हम गांव में एक लाइब्रेरी बना रहे हैं ग्राम सुधार समिति के नाम से। और लाइब्रेरी की कॉस्ट कम से कम 50 लाख रुपये है, जिसमें पूरा गांव 100 रुपये से लेके 5 लाख तक, 2 लाख, 1 लाख सब सहयोग कर रहे हैं। और इस परिवार का मैं आभारी हूँ, क्योंकि मेरा सहयोग कर रहे हैं जी। किसी भी काम में, कुछ भी काम में हाथ लगाता हूँ तो पूरा सहयोग है। पार्क की बात है कि आपको मैंने पार्क दिखाया था, वो उन्होंने बर्थडे पे गिफ्ट किया था। हरी भरी मुहिम चलाई थी हमने गाँव में, तो अनिल का बेटे आर्यन, उसका लड़का का बर्थडे था 17वां, तो उसने 17,000 रुपये पेड़ दिए थे मेरे को पहली बार। तो उसके बाद पूरा गाँव ने इतने पेड़ दिए, 1000 पेड़ गाँव में लग रहे हैं, तैयार हो चुके हैं। अच्छा। हाँ जी, तो मतलब इस परिवार का पूरा सहयोग रहा है? पूरा सहयोग है जी, पूरा बहुत ज़्यादा सहयोग है जी। और भाई देखो, गांव का तो सहयोग है, सरपंच साहब भी अच्छा काम कर रहे हैं, कदे आपने पूरे गांव का भी विजिट करवावेंगे। तो भाई इस, हाँ बिल्कुल। राम राम जी। राम राम जी। आपका क्या नाम है? रणधीर सिंह जी। आपका लड़का के करे जी? मेरा लड़का पढ़ रहा है जी। पढ़ा है? हाँ जी। अच्छा, तो मतलब आपके पूरे परिवार का बढ़िया सहयोग रहा है जी? हाँ जी। और जैसे मतलब एक का घर में तो दो दो फौजी बेटे लाग रहे हैं। हाँ जी, एक भाई के घर तो दो फौजी है जी, एक भाई के घर तो दो पुलिस में है जी। दो पुलिस में है? हाँ जी। अच्छा। और अपना लड़का पढ़ने लग रहा है जी। अच्छा, वो भी जल्दी लग जाएगा। हाँ जी। पढ़ लिख के ना। तो भाई देखो, मतलब इस ताई का दो बेटे हैं? हाँ, एक बहू भी है, बहू है जो, अच्छा। वो कैथल ड्यूटी पे। मतलब दोनों पुलिस में। अच्छा, तो बहू भी लाग रही है, छोरा भी, छोरा एक है? दो है, एक दोनों? काम कर रहा है। अच्छा, अच्छा, मतलब ताई की तो छोरा और बहू दोनों लाग रहे हैं। हरियाणा पुलिस में वो। दोनों पुलिस में लाग रहे हैं, हरियाणा पुलिस में। और इस ताई के दोनों बेटे फौज में है, तो भाई बड़े गर्व की बात है। वैसे ताई, एक बात बताओ आप, मतलब जो छोटे छोटे थे तो क्यूकर तैयारी करया करते? बेटी, मैं स्कूल में तो है के खेलण जाया करदे, फिर वो रेस मारया करदे, फिर उनका जी न्यू करा था, भाई हम फौज की तैयारी करा। के खाया करते? घी दूध खाया करदे। हाँ। अपना तो यू काम सै भी घी दूध का, हैं? देखो, ताऊ धार काढता काढता न्यू कहा, किलो किलो तो दूध पिया करते और आधी आधी किलो गुड़ खाया करते। और चूरमा कितना खाया करते? एक एक पिंडी चूरमा की कर देंदे नरम नरम, अर छोटा ने खुला देंदे, सांझ खा के सो जांदे, तड़के फिर रेस मार दे। तड़के फिर रेस मार। अर यो म्हारा छोटा देवर सै। अच्छा, यो छोटा देवर है? हाँ, उनका काका सही। काका है। और अपना दादा 3-3 लाख की झोटी रखे है जी। अच्छा, मतलब खूब काम करे है। सबसे महंगी झोटी इसके पास है। सबसे महंगी झोटी इनके पास है भाई, बिल्कुल है, सुथरी भैंस है। 3-3 लाख रुपए। अरे, इब ताऊ धार भी काढ देगा फटाफट। बिल्कुल। भाई, ताऊ धार काढण लाग रहा, कदे म्हैंस उखड़ जा। तो ताई, मतलब, शुरू ते जुनून था कि भी फौज में लागना, आर्मी में जाना है। हाँ, आर्मी में जाना। आर्मी में जाना। बड़ा भाई का तो शुरू में था। अच्छा। छोटा फिर उसकी देख के बोला, मैं भी लागूं इसे में। अच्छा, और तैयारी किसने करवाई उनकी? तैयारी आपे करी बेटी, उन्होंने किसी के नहीं करवाई। अच्छा। आप तैयारी करी। आप तैयारी करी। अपना मन ते तैयारी करी उनती। बहू कौन से गांव की है रे? बालू की बेटी। बालू की, दोनों बड़े गांव की ले रही है। और बड़ा गांव की। मैं छोटा की आ गई थी। बालू तो कैथल में आ गया। हाँ, कैथल में आ गया। कैथल में आ गया। आप जींद ते है? हाँ, जींद ते। जींद के नजदीक लागे जां। लो भाई, बड़े गर्व की बात है कि ताई का दो बेटे हैं। तो ताई, मतलब, जो छुट्टियां में तो घणे घणे दिन में आते होंगे? ना, 3-3 महीने में आ जाए। 3-3 महीने में आ जाए। इतना फोन पे बातचीत हो जाए है? हाँ, दो दो तीन तीन टाइम। दो दो तीन तीन टाइम। हाँ। जुकर ताई, शुरू में जब बेटा फौजी लग गया, हाँ। तो उस टाइम पे किसा लग गया था? बहुत अच्छा लग गया। जब गए? हाँ। फिर गए जी तो सबने न्यू बेरा, बेटा बेटी जाओ जी तो कालजा पकड़या जावे सै, हैं? आवे जी न्यू हो जे जणो आ गया, आ गया। हाँ। सै नी? तो जिस टाइम पे गया होगा, उस टाइम पे तो पूरा मन भरया आया होगा। पूरा मन भरया आया जी तो। ईब जुकर वा ओड़ा का बेरा पट रहा, ईब और मंडी लाग रहा सै। हाँ। हाँ? सही बात है। देखो, जिसके बच्चे फौज में है, तो मन तो न्यू होवे है, कदे कुछ हो जाए। हाँ, हो जाए। इब तो न्यूए कहां तड़के सांझ, म्हारे बेटे ठीक आ जे, ठीक गए, ठीक आ जाओ। बातचीत हो जाए ताई? हाँ, बातचीत हो जे। बातचीत हो हाँ, जाए। ना, बातचीत तो होंदी रहे, दो दो तीन तीन बारी फोन आ जाए और बातचीत हो जाए। बिल्कुल। देखो भाई, जब है ना कोई भी बालक है, इस ताई के दोनों बालक फौज में है और दोनों देश की सेवा करण लाग रहे हैं, लेकिन है ना, अगर कोई भी बालक जब किसी भी पोस्ट पर लागे है तो हम उन बच्चा ने जाकर न्यू पूछे हैं भी कितनी मेहनत करी, कितना संघर्ष करया, लेकिन उस चीज़ के पीछे माँ बाप का कितना संघर्ष हुआ है, बहुत ज़्यादा हुआ है। क्योंकि न्यू कहा करे कि माँ बाप का तो स्यान जिंदगी भर ना उतरे, ना उतरे ना उतारा जावे। क्योंकि जब वे प्रैक्टिस करया करते तो गेले इस ताई की भी पूरी मेहनत रही होगी। तो ताई भी जो भैंस राखना, दूध राखना, दूध तो सारियां ना होता होगा ताई? हाँ, सारियां ना हो बेटी। 4 बजे तो उठ्या करदे, बालकां ने फिर रेस मार के आंदे, दूध प्यांदे, फिर वहाँ नहांदे, फिर वहाँ स्कूल में जांदे। हाँ, 4 बजे उठती? हाँ, 4 बजे उठदी। 4 बजे उठ के बेटियां की खुशी में 4 बजे उठदी। हाँ, बेटे फिर कामयाब हो जाएंगे। कामयाब हो जाएंगे। उन्हें के म्हारे दिहाड़े भर आं थे। बिल्कुल। हाँ, बताओ, उन्हें के म्हारे दिहाड़े भर आं थे। और फिर 2 साल पीछे छोटा लग गया। फिर 2 साल पाछे बेटी छोटा लग गया। फिर छोटा लग गया, फिर जब न्यू होगी तो इकल्ले रह गए। अच्छा। हाँ, फिर दो लड़कियां का ब्याह हो गया, फिर पोता पोती हो गए। मतलब कुछ दिन तो एकले भी रहे होगे ताई? एकले रहे बेटी, 2 साल एकले रहे। 2 साल एकले रहे। हाँ, जो काम काम की रही। अच्छा। हाँ, कमा लिया, बेटे बाहर गए, बेटे बाहर गए। फिर बहू आएगी। तो ताई जी को जब तो दोनों बेटे लाग गए, फिर तो जी इतना लागता होगा घर में? बेटी जी तो के लागे था, सारा दिन काम करदे, सांझ ने बेटे छाती चढ़ जांदे। हाँ। फर्क नहीं है। फर्क है। बस भी तो। बच्चे घरां नी। हाँ, बच्चे घरां नी। चलो फिर ये बच्चे जो परदेसां बिक जाओ तो सही। वो तो है। पाल पूल के अंदर घाल दिया। अरे इब या देख के ना, इब और भी, हाँ, इब और भी घणा तळान हो रहा से। बिल्कुल। अर उन्हें कहा भगवान से इस्ती जलम दिया था और ये साथ देवेगा। बिल्कुल। तो भाई, एक तो म्हारी या माँ है, एक म्हारी वा धरती माँ है। इसकी भी सेवा करो और उसकी भी सेवा करो। और ताऊ धार काढण लाग रहे और ताई ने जाना है। बाकी भाई, इस परिवार के बारे में आपका के कहना है, जरूर बताइए। और ताई, मेरे ताऊ के ना लड़या करो। तो आपका के कहना है, जरूर।